बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप मेरा यूट्यूब चैनल देख रहे हैं। मैं मोहम्मद फैसल असीस। आज का जो हमारा वीलॉग है ये इस चीज़ के ऊपर है कि आजकल नफ्सा नफसी का आलम है। भाई बहनों का हिस्सा खा रही हैं और जिस तरह भी है हर कोई एक दूसरे का हिस्सा खाने की, एक दूसरे का हिस्सा मारने की, एक दूसरे को लालच देने की, एक दूसरे को अपने से नीचे दिखाने के ऊपर हर कोई कोशिश कर रहा है। किसी को अपने से आगे बढ़ने नहीं दे रहा। कोई आगे बढ़ने की कोशिश कर रहा है तो उसकी टांगे खींच देते हैं। हमारे यहाँ पे इस तरह ही है, अक्सर इस तरह ही है। आजकल जो एक दौर आना था वो दौर आ चुका है कि नफ्सा नफ्सी का आलम है। हर किसी को अपनी अपनी पड़ी हुई है, कोई किसी का खैर ख्वाह नहीं है। अगर कोई किसी का खैर ख्वाह है भी तो दूसरा आदमी सोच रहा होता है कि यार ये शायद अपना इसका कोई मतलब है, या कोई भी इसकी ज़िंदगी में कोई इस तरह का इशू है, ये मेरा इसलिए भला कर रहा है। आजकल वो आलम आ चुका है। इशफाक अहमद साहब बयान करते हैं कि एक दफ़ा वो कच्चे के इलाके में गए तो वहाँ पे वो कहते हैं कि एक लड़का था, उसकी एक छोटी सी बहन थी। तो वो जब सुबह काम पे जाता तो वो अपनी बहन को अपने साथ ले जाता। कहते मैं कुछ दिन वहाँ पे रहा तो मैं उनका मामूल देखा, तो मैंने देखा कि वो अपनी बहन को ना अपने पीछे पीछे, जब वो आता है वापस आता है या जाता है तो उसकी बहन उसके पीछे पीछे चल रही होती है। तो कहते हैं कि एक दिन मैंने उसे रोका और मैंने उसे कहा कि यार अगर तुम इसका एहसास करते हो, इसका ख्याल रखते हो, तो इससे अपने पीछे क्यों लेके जाते हो। तो उसने अपनी सारी डिटेल बताई। उसने कहा कि मेरे वालिदैन फ़ौत हो चुके हैं, मैं हूँ और मेरी ये छोटी बहन है। तो मैं जब रोज़ाना घर से कमाने के लिए निकलता हूँ तो मैं अपनी बहन को अपने साथ ले जाता हूँ, क्योंकि इसका मेरे पीछे कोई ख्याल रखने वाला नहीं है। तो इशफाक साहब कहते हैं कि मैंने उससे कहा कि यार तू अगर इसका ख्याल रखने के लिए लेके जाता है तो इससे अपने पीछे पीछे क्यों चला रहा होता है, इससे अपने आगे चला ताकि तुझे पता हो कि ये किस तरफ जा रही है या क्या इसका है। तो उसने कहा कि इशफाक साहब मेन चीज़ ये है कि जब हम निकलते हैं तो रास्ते में गर्मी इंतहा को पहुंच जाती है। तो मैं जब चल रहा होता हूँ तो मेरी बहन मेरे साए पे चलती है। मेरा जो साइकिल है उसका जो पीछे मैंने वो छज्जा वगैरह रखा हुआ है, जो भी चीज़ें मैंने रखी हुई है, मेरा और उस साइकिल का जो साया है मेरी बहन उसके पीछे पीछे चल रही होती है। तो ये एक आलम ये है कि लोग कम खा लेते हैं, कम पहन लेते हैं, लेकिन रिश्तों में एक एतमाद होता है कि ऐसा एक एतमाद है रिश्तों में, एक ऐसी ताकत है जिसकी वजह से ये रिश्ते चलते हैं। आजकल हर कोई नफ्सा नफ्सा का आलम है, हर किसी के पास पैसा आ चुका है और हर कोई चाह रहा है कि इससे डबल आ जाए। जो उसके भाई का हक है या उसकी बहन का हक है वो उससे भी खाना चाह रहा है। तो ज़िंदगी का इतना पता है कि हमें अगले सांस का नहीं पता, हमें जो कल आना है उसका नहीं हमें पता, जो हमारा ये टाइम गुजर रहा है इसका हमें नहीं पता। हमारे ऊपर सिर्फ ये है कि हमें अपनी आने वाली जो दिन है, आने वाली नस्लों के बारे में हम सोच रहे होते हैं, हालांकि हमें अपना नहीं पता होता, हमें अपने कल का नहीं पता होता। तो आने वाली नस्लें जो हैं उनमें हम भी शामिल होते हैं। हमें अपने जो आबाओ अजदाद थे, परदादा वगैरह, जो उनके परदादा वगैरह थे, उनका नहीं पता। हर कोई नफ्सा नफसी का आलम है, आगे आगे चल रहे हैं। किसी को कोई पता नहीं है किस तरह आप आए हैं, आपसे पहले कितने लोग आ चुके हैं, किसी को कोई पता नहीं है। तो यहाँ पे इसी तरह ही है, लेकिन ये है कि अपने आप को थोड़ा सा रोक कर थोड़ा सा फुल स्टॉप लगाएं और सोचें कि आप किसी का हक तो नहीं खा रहे, आप किसी अपनी बहन या भाई का हिस्सा तो नहीं खा रहे, आप उनके लिए तकलीफ़ का बाइस तो नहीं बन रहे। अगर आप उनके लिए तकलीफ़ का बाइस बन रहे हैं या आपकी वजह से कोई तकलीफ़ में है तो उसका सद्देबाब करें। ये नहीं है कि आप लोग उनका भी और उनसे आने वाले आगे लोगों का भी यही सोच रहे हो कि इसने खा लिया उसने खा लिया। आपस में रिश्ते जो हैं वो उन्हें ख़त्म करें, इन रिश्तों को जोड़ के रखें, क्योंकि ये रिश्ते हैं, ये बहन भाई या जो भी आपके आपस में इस टाइम रिश्ते हैं, इन्हें एतमाद दें, इन्हें जोड़ के रखें, क्योंकि ज़िंदगी बहुत थोड़ी है और ज़िंदगी किस टाइम ख़त्म हो जानी है किसी को नहीं पता। और ये जो हमारे इर्द गिर्द बहुत सारी एग्जांपलें हैं, मैंने बहुत सारी एग्जांपलें देख कर ये वीलॉग बना रहा हूँ कि लोगों के अंदर
اپنے جو خونی رشتے ہیں ان کے اندر بد اعتمادی آ چکی ہے. لوگ اپنے خونی رشتوں سے اختلاف کرنا شروع ہو چکے ہیں، اور ان کی بہت ساری وجوہات ہوتی ہیں. ہر کوئی اپنے اپنے اندر دیکھے گا، ان کو بہت ساری ان کی وجوہات مل جائیں گی. لیکن جو بھائی ہوتے ہیں وہ بہنوں کا اعتماد ہوتے ہیں، ان کا فخر ہوتے ہیں. تو ان کے لیے یہ نہیں ہے کہ کسی کے کہنے پر، کسی بھی کہنے پہ کوئی بھی اس طرح کا آپ لوگ کچھ سوچیں ایک دوسرے کے بارے میں. نہیں، آپ اپنے بہن بھائیوں کے ساتھ اعتماد سے رہیں، اور ان کا جتنا ہو سکے ان کا خیال رکھیں. کوئی اگر کسی سے غلطی ہو گئی ہے تو وہ ایک دوسرے سے غلطی کی اختلافی کریں، نہ کہ اس طرح کی جو غلطیاں انہیں قبر میں لے کے جائیں اور بعد میں پچھتائیں، دونوں ہی پچھتائیں کہ یار اس طرح ہو گیا ہے یا یہ غلطی ہو گئی ہے، مجھے یہ نہیں کہنا چاہیے تھا. تو یہ ہے کہ زندگی ہماری اتنی ہے کہ ہمیں اگلے سانس کا نہیں پتہ، اور باقی ہم لوگوں کی جو سوچیں ہیں وہ ہماری سوچیں اتنی ہیں کہ ہم نے آنے والے 50 سال کی پلاننگ کی ہوتی ہے، حالانکہ ہمیں کچھ نہیں پتہ ہوتا. آج میں جب آ رہا تھا تو میں سوچ رہا تھا کہ میرا مالک جو ہے وہ صرف یہ کہتا ہے کن فیکون، ہو جا، آگے سے جواب ہوتا ہے ہو گیا. تو یہ ہمارے رب کی اپنی اس کی بڑائی ہے. اور غرور اور تکبر بھی اسی پہ سجتا ہے. انسان پہ غرور اور تکبر نہیں سجتا. انسان پر ایک دوسرے کے لیے، میرے نزدیک تو یہی ہے کہ انسان ہمدردی کے لیے پیدا کیا گیا ہے، ایک دوسرے کے ساتھ اچھا سلوک کے لیے پیدا کیا گیا. باقی جو یہ چیزیں ہیں کسی کی غرور اور تکبر، یہ صرف ایک ذات پہ ہی سجتا ہے، اور وہ ذات اللہ کی ذات ہے. اور وہ جب کسی کے اندر یہ غرور اور تکبر آ جاتا ہے تو وہ اس ذات کو بھی پسند نہیں آتا. وہ ذات جب غرور اور تکبر دیکھتی ہے کہ میرے بندے میں آ چکا ہے، میری صفت میرے ہی بنائے ہوئے آدمی میں آ گئی ہے، تو وہ ذات ایک ہی فیصلہ ہوتا ہے، وہ ذات اس بندے کو ختم کر دیتی ہے، یا اسے اتنا توڑ دیتی ہے اور پھر اسے بتاتی ہے کہ ہاں بھئی اب تکبر کر، اب غرور کر، اب میرے سامنے کھڑا ہو. تو یہ اللہ کی صفت ہے، اور یہ اللہ کی صفت اسی پہ سجتی ہے. اس کے علاوہ جو بھی اس طرح کے کام میں پڑتا ہے تو وہ ذات بہت ہی غفور الرحیم ہے، اور وہ ذات غفور بھی ہے اور بہت سخت بھی ہے. جب وہ پکڑتی ہے تو پھر یہ بڑے بڑے فرعون، نمرود، یہ شداد وغیرہ یہ کچھ بھی نہیں ہے. وہ ان سب کو آج ان کو آپ دیکھ لیں، ان کا نام لینے والا بھی کوئی بھی نہیں ہے. تو یہ سب کچھ ختم ہونے والا ہے. اس کے لیے بہتر یہی ہے کہ آپ کے اندر اگر غرور اور تکبر آ چکا ہے تو اسے ختم کریں، اپنے بہن بھائیوں کے ساتھ حسن سلوک کریں، ان کی جو ان کی ضروریات تھیں، یا اگر کوئی آپ نے ان کے ساتھ ناانصافی کر دی ہے تو ان سے معافی مانگیں، کیونکہ زندگی بہت کم ہے، اور یہ ٹائم جو ہے یہ ایسے ہی گزر جانا ہے. اور بعد میں ایک پنجابی دی ایگزامپل ہے کہ اب پچھتائے کیا ہوت جب چڑیاں چگ گئیں کھیت، کہ جب زندگی میں جب ٹائم ہی گزر گیا تو بعد میں پچھتانے کا کوئی فائدہ نہیں ہوتا. اس کے ساتھ ہی اپنا اور اپنے اس چینل کا خیال رکھیں. تب تک کے لیے اللہ حافظ.